नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साईपाखें। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः थुगु वालय्। थुगु ज्याझ्वः प्रत्येक शनिबार बहनिसिया 8 ता इलय्, अले रिपिट टेलिकास्ट सोमबार सुथसिया 11 ता इलय् व बुधबार न्हिनय्सिया 3 ता इलय् नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वंगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधियात रिपोर्टया रूपय् छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु जुइ। दक्वसिबय् न्हापां हाइलाइट्स। वंगु जेठ 18 गते शनिबार सुथसिया 7 बजे गुइदह दोमार बालकुमारी योग समूह वडा नम्बर 8 यलया निक्वःगु शुभ वार्षिक उत्सव हन। थ्व हे विषययात कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। 2076 2 महिना 18 गते शनिबार सुथसिया 7 ता इलय् गुइदह दोमार बालकुमारी योग समूह वडा नम्बर 8 यलया निक्वःगु शुभ वार्षिक उत्सव हन। उगु ज्याझ्वःया उलेज्या मू पाहां कथं झायादीपिं विश्वदर्शन श्रेष्ठजु व माननीय कृष्णलाल महर्जनजुं पानसय् मच्याकाः यानादीगु खःसा सहायक रथी हेगेन्द्रलाल महर्जन, चन्द्र महर्जन व यल महानगरपालिकाया उपमेयर गीता सत्यालजुं विशेष अतिथि कथं झायादीगु खः। नापनापं थीथी मेगु मेपिं अतिथि नं झायादीगु खः। जानकी बज्राचार्यजुं लसकुस न्वचु तयादीगु उगु ज्याझ्वःया संयोजन निर्मला महर्जनं यानादीगु खःसा सरिता अवाली महर्जनजुं ज्याझ्वः न्ह्याकादीगु खः। थ्व हे वंगु 76 साल 2 महिना 20 गते सोमबार खुन्हु सुथसिया 7 ता इलय् बुंगद्यःया ससः कथं कयातःगु कीर्तिपुर नगरपालिका वडा नम्बर 2 गःछेँ प्यंगः थां त्वालय् बुंगद्यःया यःम्ह मिसायात प्रसाद बीगु ज्या जुल धाःसा विधिवत रूपं 22 गते बहनी नैक्याला नं लुकल। छगू रिपोर्ट। बुंगद्यःया जात्रा हरेक वर्षया ज्येष्ठ महिनाय् तिथि अनुसार झःझः धाय्क हनावयाच्वंगु दु। किंवदन्ती कथं छन्हु बुंगद्यः थःगु थासय् विराजमान मखंबलय् तान्त्रिक बन्धुदत्तं थःगु तन्त्र विद्यां स्वःबलय् बुंगद्यः ला कीर्तिपुरय् थःया यःम्ह मिसानाप प्रेमलापय् व्यस्त जुयाच्वंगु खनादिल। जात्राया साइत फुइत्यंगु अवस्थाय् वय्कलं बुंगद्यःयात फयां फत्तले याकनं उपस्थित जुइत इनाप यानादिल। व हे इनाप कथं बुंगद्यः लिहां वयेत्यंबलय् वसपोलया यःम्ह मिसां वसपोलयात लिहां छ्वये मानय् मजुयाच्वंगु जुल। अले बुंगद्यलं हरेक वर्ष जात्राया प्यन्हु न्ह्यवः नापलाः वयेगु बचं ल्हानाः बल्ल अनं बिज्याःगु धइगु धापू दु। उबलय् निसें हरेक जात्राया प्यन्हु न्ह्यवः लोकेश्वरया प्रतिनिधि कथं जवय् च्वनीम्ह पान्जुं थौं तक नं किपुली प्यंगः थां त्वालय् वनाः वहःया भुइ प्रसाद तयाः बुंगद्यःया यःम्ह मिसाया रूपय् छम्ह कन्यायात नकेगु चलन दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा दिपाः ई जुइत्यंगु दु। थ्व बचा हाकःगु दिपाः लिपा हाकनं ल्यं दनिगु थीथी गतिविधिया रिपोर्ट छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख दिपाः। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचा हाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः छिकपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वंगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधियात रिपोर्टया रूपय् न्ह्यब्वयाच्वनागु खः। थ्व हे वंगु 2076 साल 2 महिना 23 गते बिहिबार येँया यंगाः नापं इकु बहालय् नासःद्यः देगःया जीर्णोद्धार सिधय्काः छगू ज्याझ्वः यासें उगु देगःया उलेज्या जुल। व हे विषययात कयाः छगू रिपोर्ट। उगु नासःद्यः येँ देय्‌या न्यागू त्वालय् च्वंपिन्सं मानय् याना वयाच्वंगु खः। उगु ज्याझ्वःया सभापति नासःद्यः मन्दिर जीर्णोद्धार समितिया नायः राम महर्जन खःसा मू पाहां कथं माननीय संघीय सांसद कृष्णगोपाल श्रेष्ठ, विशेष अतिथि कथं माननीय प्रदेश सांसद डाक्टर अजय क्रान्ति शाक्य व काठमाडौं महानगरपालिकाया मेयर भाजु विद्यासुन्दर शाक्य, अले अतिथि कथं वडा नम्बर 21 या नायः भाजु उदय चूडामणि बज्राचार्य व हनुमानढोका दरबार संरक्षण समितिया प्रमुख उदय बहादुर पसखल व न्यागू त्वालय्‌यापिं थकालि आजुपिं झायादीगु खः। उगु ज्याझ्वलय् अर्जुन महर्जनजुं लसकुस न्वचु तयादीगु खःसा ज्याझ्वलय् पाहां कथं झायादीपिं सकलसित सम्मान स्वरूप खादा, स्वांमा, सिन्हः व ब्याज नं वितरण याःगु खः धाःसा मू पाहां कृष्णगोपाल श्रेष्ठजुं पानसय् मत च्याकाः व शिलापत्रया उलेज्या यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् सकल पाहांपिन्त मतिनाया चिं नं ब्यूगु खःसा ज्याझ्वः विनोद महर्जनजुं न्ह्याकादीगु खः। थ्व हे जेठ 24 गते यलया तम्कद्यःया लिक्क ताम्राकार समाज भवन ज्याउलाखेलय् उपत्यका जल सम्पदा संरक्षणया सवालया विषययात कयाः पुखू, राजकुलो व हितिया विषयलय् कार्यशाला गोष्ठी जुल। छगू रिपोर्ट। थ्व हे वंगु जेठ 24 गते यलया तम्कद्यःया लिक्क ताम्राकार समाज भवन ज्याउलाखेलय् उपत्यका जल सम्पदा संरक्षणया सवालया विषययात कयाः पुखू, राजकुलो व हितिया विषयलय् कार्यशाला गोष्ठी जुल। उगु ज्याझ्वःया सभापति ताम्राकार समाजया नायः रविन्द्रराज ताम्राकारं ग्रहण यानादीगु खःसा ज्याझ्वलय् माननीय सांसदत, लःविद् व थीथी संघ संस्थाया प्रतिनिधित पाहां कथं झायादीगु खः। ताम्राकार समाजं ग्वसाः ग्वःगु उगु ज्याझ्वःयात सम्पदा पुनर्जागरण तथा संरक्षण समूह गोदावरीपाखें सह आयोजना याःगु खः। प्रशान्त माली संयोजक जूगु उगु ज्याझ्वः राजेश बज्राचार्यजुं न्ह्याकादीगु खः। थ्व हे वंगु जेठ 25 गते शनिबार नेवाःतय्सं परापूर्व कालंनिसें हनावयाच्वंगु सिथि नखः थुगुसी नं झःझः धाय्क वः, चटामरी व थीथी परिकार नयाः हन। थ्व हे विषययात कयाः छगू रिपोर्ट। झी नेवाःतय्सं सिनाज्या यायेगु निंतिं शक्ति सञ्चय यायेगु उद्देश्यं ज्येष्ठ शुक्ल षष्ठीया दिं खुन्हु सिथि नखः हनावयाच्वनागु खः। सिथि नखःयात कुमार षष्ठी नं धायेगु याइ। सिथि नखः ज्येष्ठ शुक्ल षष्ठी खुन्हु हनावयाच्वंगु दु धाःसा थ्व हे षष्ठी शब्द अपभ्रंश जुयाः सिथि जूगु खः धइगु मान्यता नं दु। थ्व हे सिथि नखःया दिं खुन्हु कुमारयागु जन्मदिं कथं नं नालातःगु खने दु। थ्व दिंयात भगवान रामं रावणयात युद्धय् त्याकूगु दिं कथं नं कायेगु याइ। अथे हे बौद्ध मार्गीपिन्सं नं थ्व दिंयात तसकं हे महत्त्वपूर्ण दिंया रूपय् कायेगु याइ। थुगु दिं खुन्हु भगवान गौतम बुद्धं धुँ व धुँया मस्तय्त शरीरया ला दान यानाः निर्वाण जूगु दिंया कथं नं उल्लेख दु। थ्व सिथि नखः सिधय्काः सिनाज्या सुरु जुइगु जुयाः शक्ति सञ्चयया निंतिं वः छुयाः नयेगु चलन दु। थुगु नखःबलय् म्ह्याय् मचातय्त सःताः वः, चटामरी नापनापं थीथी परिकार नं दय्काः नकेगु चलन नं दु। थुगु दिं खुन्हु लःया मुहानयात सफा सुग्घर यानाः कुमारयागु जात्रा यायेगु नं चलन दु। स्वया हे दिल वंगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट। आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचायेत्यंगु दु। मेगु वालय् मेमेगु थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट नं छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। धासें जि सुशील शाही नं ज्याझ्वःपाखें बायावनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयादिसँ। सुभाय्।